तमाम देख नाज़िम आलिसा साहब साईं जीएम साहब सां भी अवां रहा उन जे दौर खां पोइ शहीद बशीर खान कुरैशी सां वक़्तु कीअं रहियो? साईं बशीर खान सां साईं जीएम सां गॾु जेको वक़्तु रहियासीं त मूं सवेरो जेको तव्हांखे हिकिड़ो सिंधी पहाको ॿुधायो त माण्हू जॾहिं घर मोटी वेंदो आहे त माउ हुनजो पेट ॾिसंदी आहे ऐं ज़ाल हुनजो खीसो ॾिसंदी आहे ऐं जीएम सैद माउ वांगुरु हो। अधु राति जो तव्हां वञो त हुन पुछंदो मानी खाधी अथव, तव्हां खणी चओ त हाओ पर हू महसूसु कंदो त कूड़ थो ॻाल्हाए, पाण वञी वञे मानी ठाराए पाण खणी ईंदो हो। ऐं नथो सवाइ गांधी बि ईअं न कंदो हो। बशीर खान वारो दौर मुंहिंजो ख़ुशगवार न रहियो। सो जीएम सैद बुनियादी तरह टोटली डेमोक्रेटिक माण्हू हो। तव्हां फ़ैसिलो करे अचो पोइ मूंखे ॿुधायो अची, तव्हांजी कांग्रेस या तव्हांजी जनरल पार्टी जेको फ़ैसिलो करे सो करे अचो, मूंखे ॿुधाए छॾियो। पर बशीर खान वटि ईअं न हो। हू मीटिंग पंहिंजी सहूलियत ख़ातिर रखाईंदो त कहिड़े टाइम ते पहुची सघंदुसि, एजेंडा बि पंहिंजी ठाहे ईंदो। बहरहाल माण्हू में ऐब थियनि था। बशीर खान ॿ खूबियूं, हिकिड़ो त अणथक माण्हू हो, यानी आऊं नथो सम्झां त को सियासी वर्कर एतिरो पंध करे एतिरो जेको ही 23 मार्च वारो जेको कयो आहे सफ़र, उनमें जेका ड्यूटी अहिड़ी आऊं सम्झां थो ज़ुल्फ़कार अली भुट्टे 70 जी इलेक्शन में बि न कई। रही ॻाल्हि पोइ घणो वक़्तु असां गॾु हली न सघियासीं। ऐं बुनियादी तरह मिज़ाजनि अदम तशदुद ऐं गांधीइज़म जो पैरोकार रहियो आहियां। सैयद बि उनजो ई पैरोकार हो। जी हा। ऐं मुंहिंजा पसंदीदा मुफ़क्किर अलॻि शइ थी, पर सियासतदान जेकॾहिं को पसंदीदा हो त उहो नेहरू ऐं जीएम सैद हुआ। जी हा। अच्छा आलिसा साहब, क़ौमी तहरीक में जेके धड़ा आहिनि, मुख़्तलिफ़ धड़ा आहिनि, मुख़्तलिफ़ हींअर थी वियूं आहिनि, धड़नि जी सूरत में तंज़ीमूं थी वियूं आहिनि, इन मां सिंधी क़ौम खे सिंध खे नुक़सानु? सिंधी क़ौम मसइलो धड़नि सां माण्हू घणा आहिनि, मसइलो आहे अवाम जो। अवाम धड़नि सां गॾु घणा आहिनि, नाला केतिरा आहिनि, कमर भट्टी सां गॾु घणा माण्हू आहिनि, ख़ालिक जुनेद सां गॾु घणा माण्हू आहिनि, ॿिए सां गॾु घणा माण्हू आहिनि। नाला त रखियो वेठा आहिनि, पर उहो पंहिंजे ईगो ऐं अना जे करे या लीडरशिप जी ख़्वाहिश जे करे हर को अलॻि वेठो आहे। इन्हनि जे अंधी जहिड़ी सावरनि तहिड़ी मेके, जहिड़ी माइटनि में तहिड़ी सावरनि में। जेकॾहिं अलॻि वेठा आहिनि तॾहिं बि साॻी ॻाल्हि आहे, जेकॾहिं गॾु थिया तॾहिं बि साॻी ॻाल्हि आहे। तव्हां छा पिया महसूसु कयो त ईंदड़ जेको सिंध जो नसुल आहे उहो केॾांहुं पियो वञे? ईंदड़ नसुल फ़िलहाल त वञे पियो टीवी कल्चर ॾांहुं। अच्छा। जी हा। आऊं त हाणे ड्रामा ॾिसंदो आहियां, कॾहिं कॾहिं घर पियो आहियां त पर मूंखे न वणंदा आहिनि। आलिसा साहब, तव्हां जॾहिं माना जुंग हुया, जवान हुया, हींअर उहो अरसो कटियईं, पीढ़ी वारे अरसे में अची पहुता आहियो, असीं महसूसु पिया कयूं अकेला अकेला तन्हा तन्हा। अयाज़ जे हुन शेर जा मेले में तूं तन्हा तन्हा कंहिंखे ॻोल्ही थो। हा, इहो त मूं तव्हांखे अॻु में ई ॿुधायो त सोभे ज्ञान चंदाणी चयो त अयाज़ अज़ीम हो, पोइ अज़ीम तर थी वियो ऐं हाणे अकेलो आहे। त
हाणे जेका वात वरितई त वाकई मूं वटि उहे दोस्त बि कोन रहिया आहिनि, सभु कंहिं पंहिंजी वाट वरिती। कुझु मुख़लिस साथी आहिनि, उहे हलनि था पिया, या कारकुन लॾो आहे, उनखे वरी एतिरी सियासी सम्झ ऐं शौर कोन्हे, उनजे करे आरिसा साहब, अवां जेका ज़िंदगी गुज़ारी या अवां जेका जिदोजहद कई, जाखोड़ कई, अवां सम्झो था त अवां कामयाब विया या के हसरतूं आहिनि के साईं? मतिलबु हिन में ॿ शयूं आहिनि, हिकिड़ी हूंदी आहे ज़ाती कामयाबी, ॿी हूंदी आहे क़ौमी कामयाबी। त ज़ाती तरह आउं सम्झां थो त हिकु ॿाराड़ी जो माण्हू, हिकिड़े हारी जो पुटु, उहो माना इंटरकॉन्टिनेंटल या होटल में वञी सेमिनारनि में शरीक थिए या सदारत करे, इहा ज़ाती कामयाबी आहे। पर जंहिं मक़सद लाइ शरीक थियासीं, यानी क़ौमी तहरीक खे अॻिते वठी वञण या उनखे कामयाबु करणु, उन में अञा कामयाबु न थिया आहियूं। अवां अस्पताल में हुया जॾहिं, अलाह साईं अवां खे वॾी हयाती ॾींदो, वॾी जमात ॾींदो, पर अवां सम्झो था त का अहिड़ी ॻाल्हि जेका थियणी रहिजी वई आहे, जेका तव्हां पंहिंजी ज़िंदगी में मुकमिल न करे सघिया? न, मूंखे इहो ई आहे त माना उते साफ़ ई ईंदा हुआ त पुछंदा हुआ त तव्हांखे दफ़न किथे कजे। मूं चयो ही पुछणु नथा अचनि, बल्कि क़बर जो नक्शो खणी था अचनि। हीअ मिज़ाज पुरसी करणु, दुआ करणु कोन था अचनि, बल्कि क़बर जो नक्शो खणी था अचनि, तव्हांखे दफ़न किथे कजे, माना आसरो लाहे वेठा आहिनि। ऐं किन जा त प्रोफाइल ठाहियो रखियो वेठा आहिनि। हा, जॾहिं मरी वेंदो तॾहिं शाये कंदासीं पंहिंजे अख़बार में। त इहा घड़ी मूंखे ॾाढी हैरतनाक लॻी। ऐं ॿियो त घणो करे आउं बेहोश रहियुसि, केरु आयो वियो उनजी बि मूंखे यादगिरी न आहे। कहिड़ो मैसेज ॾियणु चाहींदो आख़िर में पंहिंजे ॾिसंदड़नि जे लाइ, पंहिंजे चाहींदड़नि जे लाइ, हिन सिंधी क़ौम लाइ? आउं इहो ई चवंदुसि त ॻाढ़ा गबरू सिंध जा, तूं ई मुंहिंजो ख़्वाब, तूं ई आहे जवाब सदियुनि जे सुवाल जो। त सिंध नौजवान ते फ़ख्रु कयो आहे, कंदी, ऐं उहे ई इन जी तक़दीर तब्दील कंदा। ठीक है, मां करदेम शुमा, मां करदेम शुमा हज़र बि कुनैद। असां जेकी कुझु कयो, हा, असां जेकी कुझु कयो, पर तव्हां एहतियात सां कदम खणो ऐं सोचे सम्झिया। इहो ई पैगाम ॾियण जो चाहियां। वॾी महिरबानी अब्दुल वाहिद आरिसा साहब। नाज़रीन, वाक़ई कंहिं सियाणे सच चयो आहे त हमेशह वॾनि घरनि में नंढा माण्हू पैदा थींदा आहिनि, ऐं नंढनि घरनि में वॾा माण्हू पैदा थींदा आहिनि। उहे अज़ीम हूंदा आहिनि ऐं अमर थी वेंदा आहिनि। तारीख़ जे सीने ते छाप पवंदी, हमेशह अमर थी वेंदा आहिनि। अॼु असीं उन ज़िंदा दिल अमर किरदार वटि मौजूदु हुयासीं। अब्दुल वाहिद आरिसा साहब सां कोशिशि कईसीं त हुनजी जेकी बि सारोणियूं आहिनि उहे पाण वटि सांढे सघूं, ऐं कंहिं हद ताईं असीं सम्झूं कामयाबु वियासीं। पर वक़्त जी सितमगर्दी सां असां वटि वक़्त जी कमी आहे, तंहिं हवाले सां असीं पंहिंजे प्रोग्राम खे वाइंड अप था कयूं। उमेद त असांजो ही प्रोग्राम मारूअड़ा धरती जो अज़ीम माण्हू असां सां मौजूदु हुयो, असीं उन सां मौजूदु हुयासीं, उनजी पखड़नि में, उनजी आसन ते, उनजी अङण ते असांखे दिलि सां मोहबत ॾिनी, चाहत ॾिनी। पंहिंजे महिरबान मुजीब रहमान मशहूरी खे इजाज़त ॾींदा असीं कोशिशि कंदासीं त धरती जे अहिड़नि किरदारनि सां अव्हांजी मुलाक़ात करायूं, उन्हनि ज़िंदगी बाबति असांजे सावनी खे अव्हां ताईं पहुचायूं, अव्हां चाहींदड़ ताईं पहुचायूं, ऐं उन्हनि खे पंहिंजे कैमरा जे ज़रिए उन्हनि जी हयातुनि जा पल गुज़ारियल लम्हा महफ़ूज़ करे सघूं।